और नमस्कार, मैं संजय भगत हूँ। मोर नाम संजय भगत है। ये कहि देबे संदेश 2 के निर्माता, जो देवेंद्र जांगड़े बनात हे, ओकर निर्माता मैं बनत हूँ, एज ए प्रोड्यूसर। तो यह बात इसने है कि देवेंद्र और मोर मेल जोल रहिस कॉलेज के समय में 2010-11 ले रहिस, है ना, काफ़ी समय ले। अभी लॉकडाउन में हमन जब रहेन, तो उस समय देवेंद्र ले जोहार छत्तीसगढ़ मैं देखें, तो ओकर संबंध में ओकर ले बात करे में फ़ोन लगाएं। फ़ोन लगाए के बाद ये पता चलिस कि ओहर आगे के प्लानिंग करत हे, तो कहि देबे संदेश के थोड़ी चर्चा होइस हमर बीच में। तो मोला भी थोड़ा इंटरेस्ट आइस, मोला भी ओकर काम और तरीका पसंद आइस, जो छत्तीसगढ़ी संस्कृति ला उठा के बनाथे, जो एक एक चीज ला, एक एक पहलू ला दर्शाथे। तो मैं भी सोचे कि ना, देवेंद्र संग थोड़ा काम किया जाए करके। तो देवेंद्र के ही पहल रहिस कि साथ में का करबो सर, थोड़ा एक बार आइहा आप मन मिले बर। तो ठीक है बोले, मैं आ जाबो, हमन साथ में करबो। तो इसने शुरुआत होइस कि ना, देवेंद्र के काम ला देख के और लॉकडाउन में हमन थोड़ा बातचीत वातचीत जब और ज़्यादा बढ़ गया। हालांकि हमन काफ़ी, ओहर अपन लाइन में बिजी हो गइस, मैं अपन फैमिली बिजनेस में बिजी हो गया हूँ, लेकिन फिर भी वो लॉकडाउन वो मौका दिस हे कि हमर साथ बात करन, कहि देबे संदेश के पार्ट 2 के लाए के एक सपना ला साकार करे बर हमन तो करन बस। एकर अलावा आप मन अउ का करथव, का कुछ सोचथव छत्तीसगढ़ बर? छत्तीसगढ़ पर मोर ये सोचना है कि ना, जैसे हमन तो शुरू ले गांव के रहइया हन, है ना, गांव ले हमन आगे बढ़े हन, तो गांव में जो एक सामाजिक दशा रथे, खासकर मोर ये मानना है कि हर परिवार के कोई भी दशा ला देखे के सबसे आसान तरीका है कि वो घर के महिला मन ला देखा। अगर महिला की स्थिति अच्छा है, मतलब वो परिवार की स्थिति अच्छा है। तो सामाजिक दशा, जो छत्तीसगढ़ी संस्कृति ला जो मन भूलत जात हैं, तो वो हमन ला देवेंद्र के भी सोच भी मिलिस और मोर भी सोच मिलिस कि हमन वो संस्कृति ला एक बार फिर से उजागर करना है, लोगों के मन में फिर से लाना है और जो छत्तीसगढ़ी सिनेमा के जो लेवल ला थोड़ा ऊपर उठाना है। मतलब एक पहले एक ट्रेंड चलत रहिस कि छत्तीसगढ़ी यार समझ में नहीं आया, हमन नहीं जान देखे बर, थोड़े गांव देहात के मन जाएं, लेकिन हमन लोगों को करना है कि रेला मल्टीप्लेक्स में भी अब छत्तीसगढ़ी पिक्चर ला लगवाना है और थोड़ा क्वालिटी थोड़ा बढ़ा के ओला, मतलब एक आम जनता भी देखे, चाहे वो हिंदी भाषी हो, चाहे मराठी हो, कोई भी आके बसिन हो, सब झी मतलब ओला ओतेक तवज्जो दें और देखें, ये हमन चाहत हे। तेकरे बाद मैं देवेंद्र संग मिलकर भी ये काम ला चालू करत हूँ। चलो ठीक है सर, आप मन अतका सुग्घर काम बर आप मन ह ये चीज़ ला सोचे ओकर बर अउ करत हो, ओकर बर आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हमर टीम के तरफ से। जी, जी, और धन्यवाद। अइसने आप मन बढ़िया काम करत रहो। जी, जी, आप मन के सहयोग मिलत रही और देवेंद्र के साथ मन अभी शुरुआत तो करत हूँ मैं, जी, जी। बाकी लंबा काम करबो एमे। जी। अब थोड़े से मोला भी समय मिल गइस हे एमे काम करे बर। हम हालांकि काफ़ी समय तक मैं केवल दिमागेच में रखे रहे कि सोचत रहे कि हमन करबो, करबो, लेकिन अब एक जरिया नहीं मिलत रहिस। चलो ठीक है, अब देवेंद्र मिल गइस हे, जी। ओकर साथ करबो हमन, जी, ठीक है ना? ठीक है, धन्यवाद।